आ गेलियो डाइट प्राथमिक शिक्षक संघ के जिलाध्यक्ष अशोक कुमार सिंह जी के विदाई समारोह को एकरे में शामिल होबो। हमरा साथ देखो सुरेंद्र सर भी एलथु। सीधे पहुंच गेलियो कार्यक्रम स्थल पर, यानी सभा भवन में, जहां पूरा साज सजा विदाई समारोह के स्टेज एकदम पूरे तैयार होलो, स्थान ग्रहण कर लेलियो और जे मनी कसर होलो वो आप फूल माला इन्हें आ गलो। इन्हें देखो विदाई गीत गावे वाला टीम भी पूरा तैयार है। आवे वाला अतिथि के स्वागत के लिए स्काउट गाइड के टीम तैयार है। बिहार सरकार के मंत्री माननीय संजय पासवान जी, रजौली विधायक माननीय विमल राजवंशी, डॉक्टर अनुज कुमार जिनकर विदाई है, अशोक कुमार सिंह जी भी आगे। एक बाद दीप प्रज्वलित करके सेवानिवृत्ति सम्मान समारोह के उद्घाटन होले। आगत अतिथि के सम्मान में स्वागत गीत प्रस्तुत होले। स्वागतम हम आपका अभिनंदन करते हैं, स्वागतम हम आपका अभिनंदन करते हैं। राष्ट्र सेवा करने आपको वंदन करते हैं, स्वागतम हम आपका अभिनंदन करते हैं। इसी बीच माननीय एमएलसी नीरज कुमार जी भी मंच पर पहुंच गेलथिन। लगले पूर्व सांसद माननीय डॉक्टर अरुण कुमार भी आ गेलथिन। शिक्षक नेता से एमएलसी के सफर तय करे वाला बंशीधर ब्रजवासी भी मंच पर पहुंच गेलथिन। इसी बीच माननीय मंत्री प्रमोद चंद्रवंशी भी आ गेलथिन। मंच पर उपस्थित सब माननीय के अंग वस्त्र और गुलदस्ता देकर के शिक्षक समुदाय द्वारा भव्य स्वागत कैल गेले। मंच पर जे भी शिक्षक संघ के नेता हलथिन, चाहे जे पार्टी के रहथिन, सबके अंग वस्त्र और गुलदस्ता दे के सम्मानित कैल गेले। हम भी कुछ नेता लोग के सम्मानित कैलिए। मॉडर्न शैक्षणिक समूह के अध्यक्ष डॉक्टर अनुज कुमार के भी स्वागत कैल गेले। कुछ लोग अपन तरफ से भी एमएलसी बंशीधर ब्रजवासी के स्वागत कैलथिन। स्थानीय शिक्षक नेता के संबोधन के बाद माननीयों के भाषण होले, जिस अशोक बाबू के अलावा सरकार के भी खूब बड़ाई कैलखी और बंशीधर ब्रजवासी जी तो शिक्षक के हित के बात कैलथिन। कार्यक्रम के अध्यक्षता शंभू सिंह और संचालन जतिन कुमार कैलथिन। समारोह के हम भी संबोधित कैलिए। विदा कैसे कर सको? तोरा अपन इज्जत सम्मान के साथ अपन दिल में भले बसा सको। ज्यादा समय नहीं लेवे तू सबके, काहे कि और हमरा से बड़का बड़का वक्ता, मंत्रीगण, यहाँ सब माननीय लोग आल हथिन, तो हम अशोक बाबू ले चंद शब्द खाली बोलबे। हर हर फूल बाग में लगाए नहीं जाते, हर लोग महफिल में बुलाए नहीं जाते। हर फूल बाग में लगाए नहीं जाते, हर महफिल में लोग बुलाए नहीं जाते। कोई तो पास रहकर भी याद नहीं आता, कोई तो पास रहकर भी याद नहीं आता, मगर अशोक बाबू, आपको हम दिल में बसाए रखते हैं। बिहार राज्य प्राथमिक शिक्षक संघ द्वारा अशोक कुमार जी के सम्मान पत्र देवल गेले। सेवानिवृत्ति सम्मान समारोह में भीड़ कितना हले, कितना शिक्षक जिला भर से एलथिन, जिला के आसपास से एलखिन, पूरे बिहार से एलखिन, ई खुद अंदाजा लगा लो है भीड़ देख के। आ एकरा से ई भी अंदाजा लग रहा है कि अशोक कुमार सिंह जी से कितना लोग के प्यार हले। अशोक कुमार सिंह जी के शिक्षक के संबोधन के जैसी खत्म होले, देख लो इनका स्वागत करे वाला के तांता लग गए, एकदम धक्का मुक्की। इसे लग रहा कि कितना दिन से एकदम ललायत हल कि इनका जल्दी से हम सम्मान दिए और अच्छा कार्य करे वाला के देखो पता चल रहा है कि इनका आज एहसास हो रहा है कि हम जो जीवन में कैलिए इस शिक्षा जगत में, उस शिक्षक के लिए, प्राथमिक शिक्षक संघ के जिलाध्यक्ष बन के लिए, शिक्षक के कल्याण के लिए, वो आज इनका मिल रहा है और हम भी मंच पर पहुंच और अंग वस्त्र, गुलदस्ता और फूल के माला पहना करके स्वागत के लिए और फोटो वोटो खिंचवैलिए।